दिस सुंदरा कोयलीरा कुहताने कोयलीरा कुहताने लगती सुढ़ला सुध भीता मगाधा दिस सुंदरा दिस सुंदरा दिस सुंदरा समीर पारसरे अधरण रत्नांग देहरे मलय समीर पारसरे अधरण रत्नांग देहरे दूरम नादिस श्रीमुखा की बसंत आमदिता उद्मंडला मानस कुमार तरुण बयसी वीरवर नाम अटे मानस कुमार तरुण बयसी वीरवर श्री मधुकर रचना की बसंत आमदिता पृथ्वी मंडल धीरा धीरा सुंदरा सतरे मोर सुंदर मगध राज्य अरे हाँ हाँ मुझे बेले हाँ हाँ मुझे बेले ये मगध राज्य जन्मग्रहण करछि आज मु सत सतिका केते धन्य मने करछि हाँ हाँ ए मगध राज्यर सतरे न ए प्राकृतिक सौंदर्य गुड़ाक मध्य देखिबा कड़े सुंदर केते महनीयता अरे हाँ ता ए तो विद्यालय शिक्षा लाभ करी फेरी आछि मोर राजवंशक विद्यालय शिक्षा लाभ करी मु फेरी आछि मोर राजवंशक हेले जेते बेले राजवंशक फेरी आछि हाँ हाँ एने आ किछ दूर गला परे गुटे उद्यान अछि से उद्यान परिसर जाई मु हाँ हाँ से उद्यान परिसर जाई मु किछ समय भ्रमण करी मु चली जीवी मोरी मातांका पाखकु आ मोरी पितांका पाखकु हेले देवी करबिनी शीघ्र से उद्यान परिसर भ्रमण करी आसे मु चली जीवी मोरी पिता मातांका पाखकु हाँ हाँ सियाड़ मते व्यस्त व्यर्थ खोई
मते खोजुथिबे मोरी पितामाता तार विलंब कण पई शीघ्र उद्यान पशु जाई मु चली जीवी मोरी पितामाता का पाख उद्यान आज नयने मोरा दिसुछि सुंदर हेलो भाई मने नाट देखबार अछि देखो ई बॉक्स वर मन के नहीं जॉइन करो नले घर के जो सोई दियो ई जिन डिस्टर्ब कर जे तुमके भल लागु छै अरे उद्यान आज नयने मोरा उद्यान आज नयने मोरा दिसुछि सुंदर नाना जातिर फुटिछि फूल महकी जाए बासना तारा नाना जातिर फुटिछि फूल महकी जाए बासना तारा आनंद देखि हृदय मोरा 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 दिसुछि सुंदर उद्यान आदि नयने मोरा उद्यान आदि नयने मोरा दिसुछि सुंदर जुबा बयस राजकुमार बयस पाई चिमुकिड़ी सुंदर देखिले सते लगी जाउछि निज कुमार झरण पानी किड़े सुंदर पीवा मन हुए अतुर पागल कला बनलता मन कुमारा माता गाठा कुराणी आनिछु तुही मते लटाणी धान्यल माता गाठा कुराणी आनिछु तुही मते लटाणी नमन करुछि पादे तोरा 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 दिसुछि सुंदर उद्यान आदि नयने मोरा उद्यान आदि नयने मोरा दिसुछि सुंदर राजा उद्यान परिषद भ्रमण कर राजा उद्यान परिषद भ्रमण कर तो समय बहुत विलंब हो गलानी एथर मते जेमिथिल भी मोर पितामाता पाख जावाई पड़ो ना सियाड़े पर पितामाता व्यस्त रही मते खोजुथिबे ना हाँ हाँ जा शीघ्र मुहे तार विलंब कण शीघ्र जाए मुहे
ଭଲ ଭଲ ମଞ୍ଚସ୍ଥ ନାଟକରେ ଅତ୍ୟନ୍ତ ଖୁସି ହେଇ রাজা মধুমঙ্গল আসিଥିଲା মহু ନେବା ପାଇଁ ହେଲେ ଏମିତି ଚକ୍ରବ୍ୟୁହରେ ଫସିଗଲା ଯେ ବାଟ ଭୁଲିଗଲା। ଆଉ ଏଇଠ ମୋ ଭଉଣୀକୁ ସଜେଇ ଦେଲେ ସେଇ ମଗଧ ରାଜ୍ୟର ରାଣୀ। ହଉ ଏଥର ହବ ସେଇ ମଗଧ ରାଜ୍ୟର ଧ୍ୱଂସ। ଭଉଣୀ ଥିଲା ବୋଲି ମୋତେ ଦିବେଳା ଖାଇବାକୁ ଦଉଥିଲେ। ଏବେ କ'ଣ କରିବି? ସେଇ ମହୁ ଫେଣା ଜଙ୍ଗଲରୁ ଫେରିଲା ବେଳେ ମୋରି ଚଳାପଥକୁ ଅନେଇ ବସିଥିଲା। ଆସୁ ଆସୁ କହୁଥିଲି, କାମିନୀ ମୋତେ ପ୍ରବଳ ଭୋକ ଲାଗୁଛି, କ'ଣ ଟିକେ ମୋତେ ଖାଇବାକୁ ଦେ। ହେଲେ ଆଜି କାମିନୀ କହିବା ପାଇଁ ସିଏ ନାହିଁ କି ମୋତେ ଖାଇବା ପାଇଁ ଦେବାକୁ ଆଉ କିଏ ନାହିଁ। କ'ଣ କରିବି? କୁଆଡ଼େ ଯିବି? ମୋର କିଛି ବୁଦ୍ଧି ଦିଶୁନି। କ'ଣ କରିବି ମୁଁ? ବାପା ଧନ ଏ ମଉସା, ସବୁ ଉପାୟ ଅଛି ରେ ବାବା। ସବୁ ଉପାୟ ଅଛି। ହରେ ବାବା। ତମେ କ'ଣ କହିବାକୁ ଚାହୁଁଛ ମଉସା? ବାପା ଧନ, ହଁ, ତୋ ଭଉଣୀଟାକୁ ସିନା ତୁ ପ୍ରୀତି ଜାଲରେ ଛନ୍ଦି ରାଜା ମଧୁମଙ୍ଗଲ ସାଙ୍ଗରେ ବାହା କରେଇ ଦେଇ ସାରିଛୁ। ହଁ, ହେଲେ କ'ଣ ଯୌତୁକ ପ୍ରଥା ହିସାବରେ ତୁ କ'ଣ ତାକୁ କ'ଣ ଦେଇଛୁ? ହେ ମଉସା, ନା ତୁ କ'ଣ ଦେଇପାରିବୁ? ନା। ନାଇଁ ମଉସା, ତମେ ତ ଭଲ ଭାବରେ ଜାଣିଛ ମୋର କୋଉ ସାମର୍ଥ୍ୟ ଅଛି ଯେ ମୁଁ ଯୌତୁକ ବାବଦକୁ କ'ଣ ଗୋଟାଏ ଦେଇପାରିବି। ବାପା ଧନ, ମଉସା, ସିଧା ଆଙ୍ଗୁଠିରେ କେବେ ଘିଅ ବାହାରେ ନାହିଁ। ଆଙ୍ଗୁଠି କିଏ ଟିକେ ଟେଢା କରିବାକୁ ପଡିବ। ତାମାନେ ତମେ କ'ଣ କହିବାକୁ ଚାହୁଁଛ ମଉସା? ସିଧା ସିଧା କୁହ। ବାପା ଧନ, ତୁ ଯଦି ମୋ କଥା ରଖିବୁ ସେଥିରେ ଲାଭ ହିଁ ଲାଭ। ଯଦି ତମ କଥାରେ ଲାଭ ଅଛି ତାହେଲେ କାହିଁକି ତମ କଥା ରଖିବିନି ମଉସା? ଏଇଟି ବାପ ଧନ, ହଁ ମଉସା, ଶୁଣିବୁ ତୁ? କୁହ ମଉସା। ହେଇଟି ବାପ ଧନ, ତୁ ଯୌତୁକ ପାଇଁ କିଛି ଦେଇପାରିବୁନି ସତ, ହଁ, ହେଲେ ହେଲେ ପୁଣି କ'ଣ ମଉସା? ବାପା ଧନ, ତୁ ଯାଇ ସେଇ ରାଜ୍ୟରେ ଯୌତୁକ ପ୍ରଥା ହିସାବରେ ରହିଯା। ମୁଁ ଯାଇ ସେଇ ରାଜ୍ୟରେ ଯୌତୁକ ପ୍ରଥା ହିସାବରେ ରହିଯିବି? ହରେ ବାପ, ସେଇଟା ହିଁ ଠିକ। ଆଉ ସେଥିରେ ତୋର ବି ଲାଭ ହବ ଆଉ ମୋର ବି। ମୋର କ'ଣ ଲାଭ ହବ ମଉସା? ଆରେ ବାପା ଧନ, ହଁ, ଆଜିକାଲି ଏଡେ କେତେ ଛୁଆକୁ କେତେ ବୁଦ୍ଧି ହେଲାଣି। ତୁ ଏତେ ବଡ ହେଉଛୁ, ତୋର କ'ଣ ଟିକିଏ ବି ବୁଦ୍ଧି ନାହିଁ? ହେ ମଉସା, ଆରେ ମୁଁ ତ ସେଇ ରାଜ୍ୟକୁ ଯିବି, ସେଇ ରାଜ୍ୟରେ ରହିଯିବି। ହେଲେ ଲାଭ କ'ଣ? ସେଇ ରାଜ୍ୟରେ ମୋର ସାରା ଜୀବନ ଖଟି ଖଟି ସରିଯିବ। ହେଇଟି ବାପ ଧନ, ମୁଁ ଖଟି ଖଟି ମୋ ମୁଣ୍ଡ ବାଲ ପାଚି ସାରିଛି। ହେଲେ ବାପ ଧନ, ମଉସା, ଆମ ଦି ଜଣଙ୍କର ଲାଭ ହେବା ପାଇଁ ମୋ ପାଖରେ ଗୋଟାଏ ଉପାୟ ଅଛି। କୋଉ ଉପାୟଟା ଅଛି କୁହ ମଉସା? କହିବି? ହଁ ମଉସା କୁହ। ତୁ ଶୁଣିବାକୁ ଚାହୁଁଛୁ? ହଁ ମଉସା, ମୁଁ ଶୁଣିବାକୁ ଚାହୁଁଛି। ମୋ ପାଖକୁ ଆ କହୁଛି। ବୁଝିପାରିଲୁ ତ ବାବୁ?
মৌসা তুমি ঠিক উপায়টা বাছিছ তম কহিবা অনুসারে মু যিবি সেই মগধ রাজ্যকু যৌতুক প্রথা হিসাବରେ ଆଉ সেই রাজ্যরে রহি ভোরি যাত্রাটা আরম্ভ করিবি সেই রাজ্যরে রাজা হি সেই রাজ্যকু দণ্ডর ভিকারী সজি মু ହେଇଯିବି সেই মগধ রাজ্যরে রাজা ଆଉ ମୋ ହିସାବରେ ଏଇ ରାଜ୍ୟର ଜନପ୍ରଜା ଉଠ କହିଲେ ଉଠିବେ ଆଉ ବସ କହିଲେ ବସିବେ ତମ ବୁଦ୍ଧି ମାନିବାକୁ ପଡ଼ିବ ମଉସା ତମେ ହଉଛ ସେଇ ମହାଭାରତର ଶକୁନି ଆଉ ମୁଁ ହଉଛି ସମସ୍ତେ କହନ୍ତେ ସବୁଆଡ଼େ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ଶକୁନିର ଚାଲ ସମ୍ପର୍କ ଏଠି ବଡ଼ ନୁହଁ ବଡ଼ ଏଠି ମାଲ ତାହେଲେ ଅପେକ୍ଷା କାହିଁକି ମଉସା ଆଜି ଏଇ ମୁହୂର୍ତ୍ତରେ ମୁଁ ଚାଲିଯିବି ସେଇ ମଗଧ ରାଜ୍ୟକୁ ଆଉ ରାଜା ପାଖରେ ଏମିତି ଅଭିନୟ କରି ଶରଣ କମି ହେବି ଯେ ଯୌତୁକ ହିସାବରେ ରାଜା ମୋତେ ରଖି ନେବ ଆଉ ତାପରେ ହବ ଓସଳି ଖେଳ ଆରମ୍ଭ तू ठीक कहिछु रे बाबा तू ठीक कहिछु ହଁ ମଉସା विलंबरे आउ नाही प्रयोजन शीघ्र करिबा आयोजन ତାହେଲେ ଅପେକ୍ଷା କାହିଁକି ମୁଁ ଆସୁଛି ମଉସା शीघ्र जा रे बाबा शीघ्र जा ମୁଁ ଆସୁଛି ସମୟ ପଡ଼ିଲେ ତମକୁ ବି ଡାକିପାରେ ମୁଁ ଡାକିବା ଖବର ଶୁଣି ଶୀଘ୍ର ପହଞ୍ଚିଯିବ ମଉସା ମୁଁ ଆସୁଛି हे देख देख रे अबे मगध राज्यर राजा तू बोधे पागल हो जाइछु ए चक्रधर माधियाटा एमिति गोटाए चक्री बुलेई देइछि जे तू ताहा स्वप्न रे सुधा भाबी नथिबु देखिबु ए चक्रधर माधियार बुद्धि केते देखो देखो आगे आगे होता है क्या आज ना बहुत सुंदर लगुच मीतणी किसी समय आम ये खेलिकी घर को बापा पाखक जाइए फूल उद्यान बुली जाए आदेश मांगवा मीतणी हाँ सखी ए सखी ताले मन देखी सुना सखी देख सखी देख फूल उद्यान बोला देखलो सखी देखा फूल उद्यान सखी किनिए फूल मोरा मना सखी किनिए फूल मोरा मना गुणु गुणु कोई
କିଣି ନିଏ ଫୁଲ ମୋର ମନ। बौला मितणीला ए संगत रंग बिरंग कुसुम जे फुटी बासन जाए सकल चाहटी। काल भमरा दे जे चुंबना मन कुनिए ताकुल सती। ए फूले से फूले मन पूजाइना मन रे थाई की भीतर बसिना गुणु गुणु कइली रा गुंजना गुणु गुणु कइली रा गुंजना। सखी किणी निए फूल मोर मना सखी किणी निए फूल मोर मना। संगातल हौलो हौ आज तो बहुत समय हो गलानी लो मिताणी। काहेकि ना जानिछ काहेकि जानिछ लो मिताणी कहना आमे समस्ते जाईकी बापा को फुलाउ देन जीवा पई आज तो मांगवा लो मिताणी। हाँ लो संगात ताहले आमे बेगे बेगे चाली की बापा को आज तो मांगवा लो मिताणी। ताहले चलो म जीवाले चलो ताहले चलो। आज ये सब कौन घटी जाउछि आज मो परिवार मध्य दिन पर दिन गोटे अघटन घटवा जाउछि हेले कौन करिबी हे प्रभु जगतर नाथ जगन्नाथ
सतरे केउ जन्मरे राजा मधु मंगल की दोष करथिला ठाकुरे ए जन्मरे मते एते कष्ट दउछ प्रभु काहे प्रभु काहे आज मो सुनार संसार को तुमे दी भाग करदेल प्रभु दीर्घ 20 वर्ष तले जार हाथ धरी आसीथिली पतिए ताकू केबे हेले कहि नथिली सुनार संसार परी हसी उठुथिला हमर सुनार संसारटा हेले आज से सुना संसार मध्य कलंक लगी जाइछि काहे ठाकुरे काहे ठाकुरे काहे एमिति कल प्रभु काहे एमिति कल सतरे कण मु एते पापी प्रभु मो कण अजामिल पापी ठारू आहुरी महापापी जे मो पाप सरुनी मो दुख सरुनी मो कष्ट सरुनी प्रभु आउ केते कष्ट देव प्रभु आउ केते कष्ट देव जेते कष्ट देव छाती को पत्थर करी सही जीवी ठाकुरे हेले तोमरी नाम को दिन राति गलार माली करी जपुथिबी प्रभु जपुथिबी प्रभु जपुथिबी बंदा दई बारे हेले तू दारुणा कसणा उपरे मते देउछु कसणा केउ अपराध देखी हेलुरे निठुरा दुई भाग करी देलु मो सुख संसार विधिर विधान केबे नहीं बटियाना मधुसूदन कहाई दैव लिखना सतरे प्रभु मो ललाट पटरे तुमे